ஸ்ரீ குருப்பியோ நமக கல்யாணம் ஆகாதவங்களுக்கு வழிபிறக்கணம் அப்படின்னு ஸ்ரீ ஜெகத்குரு காஞ்சி மகா பெரியவா இயற்றி அனுகிரகித்த இந்த காமாட்சி ஸ்தோத்திரம் ஸ்ரீ பரமாச்சாரிய கிருத காமாட்சி ஸ்தோத்திரம் ஒவ்வொரு வெள்ளிக்கிழமை காத்தால உங்க பூஜையில இதை சொல்லிட்டு வந்தா காஞ்சி ஸ்ரீ காமாட்சி அம்பாளோட அருளால கூடிய விரைவில் சுபமுகூர்த்தம் நடைபெறும் அப்படின்றது பெரியவங்களோட வாக்கு सोस्त्रम् मङ्गलचरणि मङ्गलवदने मङ्गलदायिनि कामाक्षि गुरु गुरुकल्याणं कुञ्जरिजननि कामाक्षि कष्टनिवारिणि इष्टविदायिनी, दुष्टविशिनि कामाक्षी गुरु गुगजननि गुरुकल्याणं कुञ्जरिजननि कामाक्षी हिमगिरिधनये मम हृदिनिलये सञ्जनसदये कामाक्षि गुरु गुगजननि गुरुकल्याणं कुञ्जरिजननि कामाक्षी गृहनुदचरणि गृहसुददायिनि नवनव भवदे कामाक्षी गुरुगृगजननि गुरुकल्याणं कुञ्जरिजननि कामाक्षी शिवमुगविनुदे भवसुहदायिनि नवनव भवदे गुरुगु गजननी गुरुकल्याणं कुञ्जरिजननी कामाक्षि भक्तसुमानसदाविनाशिनि मङ्गलदायिनि कामाक्षी गुरु गु गजननि गुरुकल्याणं कुञ्जरिजननि कामाक्षि नोपनिषत् वाक्यविनोदिनि देवि कामाक्षी गुरुगुगजननी गुरुकल्याणं कुञ्जरिजननी कामाक्षी परशिवजाये वरमुनिभाव्ये अखिलाण्डेश्वरि कामाक्षी गुरुगु गजननी गुरुकल्याणं कुञ्जरिजननी कामाक्षी हरिद्रामण्डलवासिनि नित्यमङ्गलदायिनि कामाक्षि गुरुगु गजननि गुरुकल्याणं कुञ्जरिजननी कामाक्षि ஜெய ஜெய ஹர ஹர சங்கர சிவ சங்கர பவபவ சங்கர குரு குரு சங்கரா காஞ்சி காமகோடி பீடாதிபதி ஜெகத் மகா குரு ஸ்ரீ சந்திரசேகரேந்திர சரஸ்வதி சுவாமிகள் திருவடிகளுக்கு சரணம்